मेरा नालो मुमताज़ हुसैन नोतकानी, डायरेक्टर प्राइमरी हैदराबाद रीजन हैदराबाद। साईं पहिरीं जेको असांजो बायोमेट्रिक सिस्टम हो उहो हलियो पिए, उहो फेल कोन हो अलहमदुलिल्लाह। उन में बि असांजी जेका अटेंडेंस टीचर्स जी या एम्प्लॉइज़ जी एजुकेशन डिपार्टमेंट में थी पिए, पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ी जेका कुझु शयूं नयूं अचनि थियूं, उन में कुझु न कुझु शयूं रहिजी थियूं वञनि, उन्हनि में असां रिफॉर्म आणणा था पवनि, सुधार आणणा था पवनि। त उन बायोमेट्रिक जेका असांजी पहिरीं थंब इम्प्रेशन में थींदी हुई, त उन में छा थींदो, असांजो मॉनिटरिंग असिस्टेंट महीने में हिकु भेरो उन स्कूल ते वेंदो, वरी ॿिए महीने उन स्कूल जो विज़िट थींदो। त विच वारा ॾियारा जेके बि हूंदा हुआ, असांजा एम्प्लॉइनि जी अटेंडेंस थोरी हेठि मथे थी वेंदी, उन्हनि खे मॉनिटर करणु ॾुखियो थी वेंदो। त एजुकेशन डिपार्टमेंट असांजे CM सिंध ऐं असांजे मिनिस्टर सरदार निशा साहब, एजुकेशन डिपार्टमेंट सेक्रेटरी एजुकेशन, ऐं उन्हनि सभिनी पंहिंजी हिकिड़ो वेही हिकिड़ी मीटिंग करे या हिकिड़ी ही एप्लीकेशन लॉन्च कई आहे, फेशियल रिकग्निशन पंहिंजो अटेंडेंस मॉनिटरिंग एंड एवेल्यूएशन सिस्टम। इहा एप्लीकेशन जेका हिननि असां जे जेको DG MNE जे तरफ़ां लॉन्च कई वई आहे, हिन में इहो थींदो जो असांजा एम्प्लॉइज़ जेके आहिनि उन्हनि जी पिक कढी, तस्वीर कढी सर्वर ते या जेका एप्लीकेशन आहे उन ते अपलोड कई वेंदी। पोइ टीचर या एम्प्लॉई जेको बि हुजे, पोइ माली हुजे या असांजो प्योन हुजे या टीचर हुजे, उहो पंहिंजी अटेंडेंस सुबुह जो उन स्कूल ते वञी पहिरीं पंहिंजी अटेंडेंस में उहो फ़ोटो कढंदो ऐं उहो अपलोड कंदो, त ऑटोमेटिकली सर्वर ते हुनजी अटेंडेंस लॻी वेंदी। जेकॾहिं टाइमली उहो पंहिंजे स्कूल ते न पहुतो, देरि सां पहुतो, त उहो टाइम उते शो थी वेंदो। त इन सां छा थींदो त रेगुलरली पहिरीं तारीख़ खां वठी 30 तारीख़ ताईं हर महीने जी अटेंडेंस हुनजी ऑटोमेटिकली हुन सर्वर ते अची वेंदी ऐं असांखे हुन एम्प्लॉई जी ख़बर पइजी वेंदी त उहो एम्प्लॉई असांजो बाक़ाइदे ड्यूटी करे पियो या न। पोइ उन खां जेका हुनजी जेके कमूं कोताहियूं हूंदियूं उन ते उहा प्रोसीडिंग जेका 1973 जा END रूल्स आहिनि उन मुताबिक़ कई वेंदी। मूं जीअं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त पहिरीं बि असांजा जेके सिस्टम हिते लॉन्च थियो बायोमेट्रिक वारो, उहो नाकाम न वियो। उन में बि अलहमदुलिल्लाह असांजी जेको हैदराबाद रीजन में असां 5000 खां मथे जेको टीचर जेके हेबिचुअल एब्सेंटी हुआ, कॾहिं कॾहिं न अचण वारा जेका या एब्सकंडर हुआ, उन ते असां प्रोसीडिंग कई ऐं उन्हनि ते असां पेनल्टीज़ भरियूं ऐं उन्हनि सां असांखे सुठी इम्प्रूवमेंट मिली। ऐं इंशाल्लाह हीअ जेका असांजो हीअ फेशियल वरी अचे पई एप्लीकेशन रजिस्ट्रेशन, इन खां अञा असांखे वधीक जेके रिज़ल्ट्स मिलंदा ऐं असांजे ॿारनि जी ऐं स्कूलनि जी ऐं ॻोठनि में जेके एजुकेशन आहे इंशाल्लाह उन में सुधारो ईंदो। अच्छा, भला अॻु में जेके कमु कनि पिया मॉनिटरिंग असिस्टेंट, उन्हनि जो हाणे मुस्तक़बिल छा आहे? मॉनिटरिंग असिस्टेंस या मॉनिटरिंग जो जेको शोबो आहे असांजो, इंशाल्लाह उहो सेम ई रहंदो, पंहिंजो सेम ई कमु कंदो, उनजो कमु सेम ई रहंदो। ऐं टाइम टू टाइम इहे बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे, इन्हनि खे को असाइनमेंट ॾिनो वेंदो स्कूलनि जो, उनजो कमु रुॻो अटेंडेंस वठणु न आहे। मॉनिटरिंग असिस्टेंट या CMOs जो रुॻो अटेंडेंस वठणु न आहे। इहे जेके उते विज़िट करे एकेडमिक साइड बि ॾिसनि था उते जी, ऐं उते जेके फैसिलिटीज़ आहिनि उहे बि ॾिसनि था, पोइ उनखे नोट करे रिपोर्ट कनि था ऐं उनजो कमु इहो कंटिन्यूसली इहो रहंदो। बाक़ी अटेंडेंस हींअर हर शइ पंहिंजो ऑनलाइन थिए पई, त पोइ उस्ताद छो था ट्रेज़री ऑफिस जा चकर लॻाइनि, DO ऑफिस जा, डायरेक्टर ऑफिस जा, उहो बि शयूं सभु ऑनलाइन थी सघनि थियूं? बिल्कुलु इहे थी सघनि थियूं। हींअर ताज़ो असांजो AG साहिबु 3 ॾींहुं लेटर कढियो आहे त हाणे जेको पंहिंजी पेंशन रिस्टोरेशन थींदी आहे 72 साल खां पोइ या 75 साल खां पोइ, उन्हनि खे जेके असांजा ई रिटायर्ड जेके आहिनि उन्हनि खे हाणे ऑफिस विज़िट करण जी का ज़रूरत कोन्हे। इंशाल्लाह हाणे नेक्स्ट जेके असांजा स्टेप्स थींदा असांजे डिपार्टमेंट जे तरफ़ां, असांजे एजुकेशन मिनिस्टर साहिबु जेके इंशाल्लाह इहे रिफॉर्म्स आणींदा ऐं हीअ शयूं जेके तव्हां मूंसां ज़िक्र कयूं, पेंशन बि ऑनलाइन थियणु घुरिजे ऐं ॿियूं फैसिलिटीज़ जेके आहिनि उहे बि ऑनलाइन थियणु घुरिजनि ऐं इंशाल्लाह आस्ते आस्ते स्लोली इहे बि थी वेंदियूं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। ॾिसो फ़ाइदो तव्हां पाण ॾिसो पिया, जेतिरा बि असांजा 8000 एम्प्लॉई हुआ, 8000 एम्प्लॉई बदिन डिस्ट्रिक्ट जा हुआ, जंहिंमें जा कोई 200-300 कोन अची सघिया आहिनि। शायदि उहे लीव ते हुजनि, को अॼु या उमिरि जी लीव ते हुजनि, कोन हुजे। बाक़ी समूरा टीचर आया आहिनि ऐं उहे ख़ुशी पंहिंजी रजिस्ट्रेशन कराए विया आहिनि। हींअर मातलीअ सेंटर कंप्लीट थी चुको आहे ऐं असां जंहिं बि डिस्ट्रिक्ट में वञूं पिया, असां वटि टोटली एम्प्लॉई अचनि पिया रजिस्ट्रेशन जे लाइ, त उहे ख़ुशी करंदा। उहे ॾिसो उहे टीचर अचनि था जेके रेगुलर आहिनि, ऐं जेको न अचण वारो टीचर आहे उहो लिखी वियो हूंदो पर उनजी एब्सेंट काउंट थींदो, जेको न कराईंदो उहो एब्सेंट काउंट थी वेंदी। त उनजे करे ॾिसो हाणे जेको सिस्टम हले पियो, इहे डिजिटल हिकिड़ी एप्लीकेशन आहे, कंप्लीटली ऑफलाइन वर्किंग कंदी,
का बि नेट जी ज़रूरत कान्हे कंहिंजे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हीअ स्कूल में GPS बेस्ड आहे ऐं हीअ स्कूल जो स्टाफ हुजे टीचिंग या नॉन टीचिंग, प्लस में असांजे डायरेक्टर DO या TO जे ऑफिसर्स जो जेको अमलो आहे उन जे लाइ बि हीअ एप्लीकेशन आहे। उहे बि असां हीअ रजिस्ट्रेशन कयूं पिया त इहो अकाउंटेबिलिटी सिस्टम थी वेंदो हलो टोटली। ऐं उनजो जेको लीव आहिनि उहे लीव हाणे ऑनलाइन अप्लाई थींदियूं। त अॻु में जेके फेक लीव थी वेंदियूं हुयूं 8-8 ॾींहं 10-10 ॾींहं लीव ते हलिया वेंदा हुआ, पर रिटायर्ड टाइम उहे लीव इनकेशमेंट कराए हलिया वेंदा हुआ। पर हाणे प्रॉपर उहा लीव हूंदी, गवर्नमेंट जो सरकार जो ज़ाहिर थी ॻाल्हि आहे हिकिड़ो पैसो आहे उहो बि सेव थींदो ऐं प्लस में एजुकेशन जो जेको माहौल आहे उहो बहितरु थींदो। छाजे करे टीचिंग स्टाफ बि ईंदो, ऑफिसनि में बि स्टाफ टाइम ते मौजूदु हूंदो, त इहो हिकिड़ो माहौल बहितरु थींदो। हिकिड़ो इहो नओं क़दम आहे असांजो। अच्छा भला थोरो सम्झायो त हीअ छा कैमरा हूंदी, छा हूंदी, या उस्ताद जो अचे स्कूल में दाख़िल थिए त हू पहिरीं छा करे? असां ॾिसोसि हीअ हिकिड़ी मोबाइल एप्लीकेशन आहे जीअं तव्हांजी फेसबुक, ट्विटर, लिंक्डइन ऐं इन टिकटॉक जीअं एप्लीकेशन आहिनि मोबाइल जो, हीअ हिकिड़ी एप्लीकेशन आहे। हीअ हर टीचर जे पंहिंजे मोबाइल में इंस्टॉल थींदी ऐं उन ताईं हू जॾहिं पहिरीं लॉगिन थींदो, लॉगिन खां बाद में हू जेको असांजो पंच इन जो बटन हूंदो उन ते क्लिक कंदो त कैमरा खुली वेंदी। कैमरा खुली वेंदी, हू जी पंहिंजे फेस जे साम्हूं कैमरा खोलींदो त जेको अॼु असां फ़ोटो रजिस्टर कयो आहे हीअ इन सां मैच कंदो त हीअ एम्प्लॉई साॻियो आहे या फेक आहे। जे साॻियो आहे चहिरो मैच थी वियो उनजी अटेंडेंस लॻी वेंदी हली। जे उन जाइ ते जॾहिं ॿियो को एम्प्लॉई लॻाईंदो कोशिशि कंदो त उनजी अटेंडेंस कान लॻंदी। अच्छा, स्कूल में दाख़िल थियण खां पोइ या ठीकु आहे अटेंडेंस हुन थी वई, उन खां पोइ जेके कुझु कलाक जेके स्कूल में हुनखे रहणो आहे उन्हनि जो छा, उनखे कीअं तव्हां फेस कयो? उनखे जीअं उस्ताद में छा रजिस्ट्रेशन हणी आहे हले थो वञे वापसि, उनखे तव्हां कीअं कवर कंदो? हिनमें अटेंडेंस हिकिड़ो टाइम न आहे, पंच इन न आहे। हीअ स्कूल में हूंदो स्टाफ ऐं पंच आउट बि थींदी ऐं गॾोगॾु असां अञा फ़िलहालु स्टार्ट त न आहे कयो, मे बी असां उन मंझि जेको ऑफिशियल टाइम आहे असांजे, बाक़ी न पर ऑफिशियल टाइम ते असां उनजी लोकेशन बि गेट करे सघूं था त उहो स्कूल में हुयो या न हुयो। ऐं उन खां ॿियो ॿी हिकिड़ी शइ आहे त हिन मंझि हीअ जेको फ्रेम एप्लीकेशन आहे जस्ट अटेंडेंस सिस्टम न आहे, हिन में असांजी जेको सिलेक्ट प्रोजेक्ट जी समर एप्लीकेशन आहे। समर एप्लीकेशन जा फंक्शनलिटी इहा आहे त उन में स्टूडेंट जी बि हाज़िरी लॻे थी, स्टूडेंट जी हाज़िरी लॻे थी, स्टूडेंट ड्रॉप आउट थिए थो, स्टूडेंट जी असेसमेंट थींदी उन में सुभाणे त उहो ॿारु केतिरो पढ़ियो, त उन में जेको हाणे ड्रॉप आउट थी थो वञे को अहिड़ो ॿारु आहे जेको पढ़ाई में सुस्तु आहे, उहो कंटिन्यूली सुस्तु आहे त हिकिड़ी क्लास खां वरी ॿी क्लास पोइ ते अची हलियो आहे त उहो बेज़ार थी ड्रॉप आउट थींदो। त असां आइडेंटिफाई कंदासीं हिन एप्लीकेशन जे थ्रू त उहो ॿारु ड्रॉप आउट थियण वारो आहे त उहे ॿियनि उहा जेका असेसमेंट थींदी उहा टीचर जी परफॉर्मेंस असांखे ॿुधाईंदी त उन टीचर केतिरो पढ़ायो आहे, केतिरे टाइम स्कूल में वेठो आहे। उहा थी सघे थो इन फ्यूचर जेकी प्रमोशन थींदी उन में उनजा हिकिड़ा पॉइंट्स असां ऐड कयूं, जेके पॉइंट्स हिकिड़ा ऐड थींदा आहिनि जेके उनजे टीचर खे पोइ उनखे अवॉर्ड ॾिनो वेंदो आहे, भई जेको बहितरीनु टीचर आहे उनखे अवॉर्ड ॾिनो वेंदो आहे। पोइ ज़ाहिर थी करे हिकिड़ो इहो रुझान आहे, इहो सिलसिलो जॾहिं हलंदो त हर कंहिंखे शौक़ु पैदा थींदो भई मूंखे बि अवॉर्ड मिले। त इनशाला इहा बहितर सक्सेस थी। असांजी कराची में माशाल्लाह तमामु बहितरीनु रिस्पॉन्स मिलियो आहे। हैदराबाद में असांजा तावन डायरेक्टरनि साहिबान, DO साहिबान, प्लस में तनज़ीमूं जेको आहिनि गस्टा आहे, पेटे लिफा, ॿियूं तनज़ीमूं उन्हनि कैंपूं लॻायूं आहिनि। असां सां स्पेशली असांजा जेको हेल्थ डिपार्टमेंट आहे उन पंहिंजूं कैंपूं MBBS डॉक्टर ऐं पुलिस डिपार्टमेंट, लेडीज़ पुलिस असांखे प्रोवाइड कयूं आहिनि, मेल प्रोवाइड कयूं आहिनि त भई का बि अहिड़ो का शइ प्रॉब्लम न क्रिएट थिए। त सभई गॾिजी जस्ट एजुकेशन आहे, सभई डिपार्टमेंट गॾिजी करे वञनि पिया। ऐं असांजो हीउ जेको मक़सदु आहे असांखे हींअर खां हेल्थ डिपार्टमेंट आहे चवंदा तव्हां एप्लीकेशन असांखे बि ॾियो, असां पंहिंजे डिपार्टमेंट त असां इनिशिएटिव वरितो। इनशाला इहो सिलसिलो पूरी सिंध में फैलिजी वेंदो, हर डिपार्टमेंट ताईं फैलिजी वेंदो हलियो। त ज़ाहिर त इहो सक्सेस आहे तॾहिं असांखे अॼु घुर्ज कनि था, न हुजे त घुर्ज कान कंदा। पोइ अॼु पंहिंजे शुरूआति थिए पई माशाल्लाह पंहिंजो हुई जेको नहे उहो एप्लीकेशन जी जंहिंमें फेस रीडिंग रजिस्ट्रेशन जो अमल थिए पियो। तव्हां छा एज़ ए DO जी हैसियत में तव्हां छा था चओ त हीउ केतिरे क़दुरु कामयाबु वेंदो, कारामद थींदो? हा, हीअ जेकी नई ऐप इंट्रोड्यूस कराई आहे असांजे सरदार अली शाह साहब, इहे तमामु कारआमद आहे। फेस रजिस्ट्रेशन जे हवाले सां अॻु में जेको मॉनिटरिंग वारो सिस्टम हो त उहो छा थींदो जो महीने में हिकिड़ो अधु दफ़ा विज़िट थींदी, जंहिंसां असांखे उहो फ्रूटफुल जेको आहे नतीजा कोन मिलंदा। हिन सां हीअ थींदी जो डेली 2 हाज़िरियूं थींदी, सुबुह जो बि थींदी ऐं वापसी में शाम जो बि उनजी फेस रजिस्ट्रेशन थींदी। उन सां इहो थींदो त उस्ताद ड्यूटी जो पाबंद थींदो। जॾहिं उस्ताद ड्यूटी जो पाबंद थी वियो त इनशाला शागिर्दनि जो फ़ाइदो थींदो ऐं असांजे सिंध जी तइलीम हिन सां इनशाला सुधरंदी। गवर्नमेंट जी नीयत ते को शक नथो करे सघिजे, हू वक़्तनि फ़वक़्तनि अहिड़े क़िस्म में तजुर्बा कंदी रहंदी आहे। कॾहिं मॉनिटरिंग जो मामिलो हूंदो आहे त कॾहिं थंब इम्प्रेशन हूंदो आहे त वरी हीअ आहे।
त छा सम्झो त हिन मां केतिरी उमेद रखी सघिजे थी? फेस रजिस्ट्रेशन जे हवाले सां जेको मुख्य ॻाल्हि जेकी सम्झ में अचे थी न, हिन मां तमामु सुठा नतीजा निकिरंदा। ठीकु आहे, जेको हिकिड़ो उस्तादु जेको सुबुह जो हाणे अचे थो, हाज़िरी ॾिए थो, ठीकु है, हिन में नेट जो भी कोई इशू, ठीकु है, ऑफलाइन भी थी सके थी, इंटरनेट की सहूलियत ना है उते उनजी रजिस्ट्रेशन थींदी, त उसने टीचर के जेको ग्राउंड ते अचणो पवंदो, ऐं उहा ग्राउंड ते जॾहिं स्कूल में प्रिमिसिस में ईंदो तॾहिं उनजी फीस रजिस्ट्रेशन, अगरि उनका आउट ऑफ स्कूल हूंदो तॾहिं बि कोन थींदी। त इन सां मुंहिंजे हिसाब सां जेको एज़ ए DO त हिन में इंशाल्लाह ॿारनि जे लाइ बहितरी ईंदी, ऐं तंहिंखां पोइ जॾहिं उस्ताद हाज़िर थींदो त इंशाल्लाह ॿार बि सुठो पढ़ंदा। हिन में हर उस्ताद वटि पंहिंजो पंहिंजो जेको मोबाइल फ़ोन ज़रूरी आहे। हाँ, हिन में हर उस्ताद जे लाइ मोबाइल फ़ोन बि ज़रूरी आहे। उन खां सवाइ उनखे जेका ID मिलंदी, यानी कि ट्रेनिंग ॾिनी वेंदी, त जेके जंहिं वटि मोबाइल न आहे त हू जेको ॿियो उस्ताद टीचर आहे त उन सां बि हू पंहिंजी फेस रजिस्ट्रेशन कराए सघे थो। असल में गवर्नमेंट ईअं बि सम्झे त फेस रजिस्ट्रेशन सां असांजा जेके उस्ताद आहिनि उहे डेली पंक्चुअल हूंदा ऐं पढ़ाईंदा। अल्हम्दुलिल्लाह असीं इहो यकीन था चऊं, असां पैगम्बरी पेशे सां ताल्लुक़ था रखूं ऐं असां चाहियूं था त असां पढ़ायूं, ऐं अल्हम्दुलिल्लाह उहे पढ़ाइनि पिया। बाक़ी फेस रजिस्ट्रेशन या हिन खां पहिरीं जेका एप्स आई या तव्हां बायोमेट्रिक वारो कयो, इहे खोड़ सारियूं शयूं आहिनि, त असांजो चवनि पिया असांजा जेके रस्ता आहिनि उन्हनि खे बंदि था कनि। बाबा असांखे चवनि था जेको तव्हांखे कुझु करिणो आहे उहो भले करियो, असां चवंदा तव्हां असांजा इंफ्रास्ट्रक्चर सही करियो, असां क्वालिटी ऑफ एजुकेशन जे हवाले था अचो, उहो तॾहिं ईंदो जॾहिं असांखे जेॾीमहिल असांजो इहो सेशन नओं शुरू थो थिए, असांजे बुक्स तव्हां टाइम सां प्रोवाइड कंदा, या जेकॾहिं असांखे जेको इंफ्रास्ट्रक्चर जी स्पेशली तव्हां ॾिसंदा जेके सॼे सिंध जी ॻाल्हि तव्हां ॿुधाए ॾिया त उन स्कूलनि जी जेका आहे उहा हालति कहिड़ी आहे, किथे फर्नीचर कोन्हे, किथे बिल्डिंगूं कोन्हे, उन्हनि बिल्डिंगनि खे सिधो करियो, ऐं असांजो जेके टीचर्स आहिनि उन्हनि जूं ट्रेनिंगूं करायो। हाणे हींअर सिर्फ़ु टीचर आहिनि उन्हनि जूं ट्रेनिंगूं आहिनि, जेकॾहिं बक़ाया तव्हां 2008 खां ॾिसंदा त का अहिड़ी ख़ासि ट्रेनिंग क्वालिटी ऑफ एजुकेशन न पई वञे। हालांकि इहे सभु शयूं कयूं वञनि थियूं, ऐं हेॾी खोड़ सारी विंग पई आहे, 6-6 7 विंगूं आहिनि तव्हांजे डिपार्टमेंट में, त इहे सभु शयूं असां हुई करे सघूं था मॉनिटरिंग जे हवाले सां। पर साईं वारा चवनि था जेकॾहिं फेस रजिस्ट्रेशन जे हवाले सां असां इहो करियूं था, असां अल्हम्दुलिल्लाह पहिरीं पढ़ाईंदड़ हुआ तूं, अॼु बि असांजो उस्ताद पढ़ाईंदड़ आहे। इहो जेको शौर ॾिनल आहे इहो कल्ह बि उस्ताद ॾिनो, इहो अॼु बि उस्ताद रहे पियो। से आऊं निसार बुरगड़ी पेटल तालके मातली जो सदर, आऊं इन हैसियत सां उस्तादनि जे तालके जी नुमाइंदगी कंदे तालके मातली जी ऐं सॼी सिंध जे उस्तादनि लाइ इहो मैसेज थो ॾियां त असां गवर्नमेंट जे हर क़दम सां ॿधल आहियूं। असां जीअं गवर्नमेंट चाहे थी फेस रजिस्ट्रेशन कराए, इन खां पहिरीं बायोमेट्रिक हुई या जेको पुराणो दौर उनमें, पर जेसि ताईं बुनियादी उस्तादनि जा पहिरीं मसइला हल न थींदा तेसि ताईं तइलीम खे सुधारो इहा शइ मुमकिन कोन्हे। स्कूलनि में पाणी जो निज़ाम कोन्हे, स्कूलनि जूं बिल्डिंगूं ज़बून हालत में लॻियूं पियूं, स्कूल में पखा कोन्हे, गर्मी कोन्हे, मासूम ॿारड़ा प्राइमरी जा खां वठी असां किताब पूरा कोन्हे, किताबनि जी खोड़ लॻी पई आहे। इहे सभु शयूं तालीम सां वाबस्तिया आहिनि। बाक़ी उस्ताद या जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उहे बिल्कुलु ड्यूटी जा पाबंद थियणु खपनि, ऐं उहे ड्यूटी जा पाबंद आहिनि। पर असांजे उन्हनि सां गॾोगॾु त सिंधी में चवंदा आहिनि पाण ईंदो होत कुझु आऊं बग भरी थियां। जेसि ताईं असांजे उस्तादनि खे, जेसि ताईं असांजे मुलाज़िमनि खे सम्झूं था त इन सॼे मामले में चंद खणी अहिड़ा उणी बि हूंदा। बाक़ी अल्हम्दुलिल्लाह 99% उस्ताद जेके आहिनि उहे पंहिंजी ड्यूटी सां, पंहिंजे कम सां, पंहिंजे तइलीम सां सिंसियर आहिनि।